हनुमान जी सोचल के भाई चिड़ई के जात अब फुटुर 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 पहले जाता हमारा बानर वाला स्वभाव तनी देखावे के पड़ी बाकी तबो तनी काला कछौले कहले कि का करबे गुरुजी पहले लेखा बोल दू त कहां बात है कहले कि ठीक बा तू हनुमान हो तो चलो तारा के कृष्ण भगवान बोलौले हां हनुमान जी कहले कि कृष्ण भगवान कौन कृष्ण ये कृष्ण हो के गरुड़ जी कहले के मतलब साचो बानर हो का तो कृष्ण भगवान को न खची ना चला तारा के मोहन मुरारी बोलले कहले के मतलब मोहन मुरारी हो के बोले बताओ कहले कि जा साच बानर बाड़त मोहन मुरारी को न खची ना अरे तारा के कृष्ण मुरारी बोलले कहले के है कि कृष्ण मुरारी अरे तारा के गोपाल जी बोलले कहले के है गोपाल हमने खची ना कहले कि जा आज हम जान गए के साथ तू बानर बाड़ा जब भगवान को न खची ना तो तू के करा के चिन्हबो पहले हनुमान जी की देखो हम हैं बानर के जा आ तू हवे गो चिरई हमरा से फेर उठपटांग मत बोलो आ ना तो स्वभाव से जानते बड़ा दो चार गो बाकी धार मच दे ए जो भगवादा के मर गयो हनुमान जी तने खिसियले आ खिसियले त कहले मंटू बाबा हनुमान जी बोलोले जा आई बैठल बड़ा जा जा हमरा कोई लगे ऐसा ई हवा के कनो गलइबो ई हवा के कनो हम तो नहीं खींचिन हम तो नहीं खींचिन चिराई हम खुशियाँ तो हुई बहुत बवाल हनुमान जी कहले कि हमारा खातिर तो प्रभु श्री राम सब कुछ हवन उनके के खाली हम चिन्हला ही बानी दुनिया में और कोई के हम चिन्हला ही नहीं थी हार पाच के गरुड़ जी गए बड़े फिर कृष्ण भगवान के यहाँ कहले के प्रभु वो कैसन बानर मारे है महाराज वो रोवा के न खच पत्र के हम मोहन मुरारी गोपाल के न किछन कहले कि कहला होता तब कहले गरुड़ जी की है कहने की चली रे के कृष्ण भगवान बोलौले कहले कि देव तू गलती कर जाके उनका सही कहियो कि तरह के प्रभु श्री रामचंद्र जी बोलौले हां तब चलिए गरुड़ जी फेर गइले
हनुमान जी वही आम के पेड़ पर बैठल बड़े